ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग विभास कुमार झा के जय जोहार। केंद्र सरकार ह राज्य सरकार अउ केंद्र शासित प्रदेश मन ल मजदूर मन के अवई जवई ल रोके बर राज्य के सीमा ल बंद करे के निर्देश दीन हे। लॉकडाउन के दौरान जगह-जगह म फंसे लोगन मन बर कुछ दिन के रहे के व्यवस्था करे के संगे संग खाए पीए अउ जरूरी सुविधा घलो देवाय बर केहे गे हे। केंद्रीय गृह मंत्रालय ह किहीन हे कि जउन मजदूर मन ह अपन घर जाय बर निकल गे हे, ओमन ल उंखर राज्य के कोनो ठिकाना म रोके जाय अउ ओमन ल कम से कम 14 दिन तक अलग निगरानी म घलो रखे जाय। केंद्र सरकार ह आने-आने कारखाना अउ दुकान के मालिक मन ल अपन मजदूर मन के मजदूरी म कटौती नइ करे बर अउ निर्धारित समय म ओमन ल पूरा पइसा दे बर केहे हे। उहें, मकान मालिक मन ल घलो मजदूर मन ले एक महीना के किराया नइ लेके निर्देश दे हे। केंद्र सरकार ह 21 दिन के लॉकडाउन के बाद अर्थव्यवस्था ल जल्दी ले जल्दी पटरी म लाय अउ लोगन मन के परेशानी ल कम करे के उपाय सुझाय बर 11 किसम के समूह बनाय हे। उहें, केंद्र सरकार ह यहू केहे हे कि देश के कोनो भी जगह म हवाई जहाज ले अस्पताल के सामान के ढुलाई म कोनो परेशानी झन होवय। एती, केंद्रीय गृह मंत्रालय ह जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले केहे हे कि ओमन 21 दिन के लॉकडाउन के बेरा म सब्बो जरूरी सामान के ढुलाई के अनुमति देवंय। राज्य के मुख्य सचिव मन ल लिखे गे चिट्ठी म केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला ह किहीन कि लॉकडाउन के दौरान दूध, सब्जी अउ अखबार जइसन सामान के बांटे म कोनो किसम के रोक नइ लगाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि 1 अप्रैल ले प्रदेश के सब्बो राशन दुकान म 2 महीना के चाउर बांटे के काम शुरू करे जाही। ओमन बतइन कि दानदाता मन ले मिले अनाज के पैकेट तैयार करे जावत हे, जेला जरूरतमंद लोगन अउ मजदूर मन ल दे जाही। ओमन बतइन कि राष्ट्रीय आजीविका मिशन के तहत मास्क घलो तैयार करे जावत हे। मुख्यमंत्री ह आज जरूरी सामान, अनाज अउ सब्जी के तय कीमत के जानकारी ले बर खुदे राजधानी रायपुर के सड़क म निकले रिहीन। ए दौरान ओमन नवा बने अंतर्राज्यीय बस स्टैंड के तीर म साग-भाजी बेचइया अउ खरीदइया मन ले गोठबात करके साग-भाजी के भाव पूछिन। इही बीच मुख्यमंत्री ह प्रदेश के महापौर मन ले फोन म गोठबात करके नगरीय क्षेत्र म कोरोना वायरस संक्रमण ले बचाव करे बर करे गे उपाय के जानकारी घलो लीन। श्री बघेल ह किहीन कि गरीब अउ जरूरतमंद लोगन मन बर स्वयंसेवी संगठन के सहयोग घलो लिए जा सकत हे। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ म पाछू एक महीना के दौरान ब्रिटेन ले अवइया सब्बो लोगन मन के कोरोना टेस्ट कराय के फैसला ले हे। रायपुर म होय बैठका म स्वास्थ्य सचिव निहारिका बारिक सिंह ह किहीन कि प्रदेश म अब तक कोरोना वायरस के सात मरीज म सबले जादा तीन मरीज ब्रिटेन ले लहुटे हें। एखर सेती पाछू एक महीना म ब्रिटेन ले छत्तीसगढ़ अवइया 73 लोगन मन के कोरोना जांच कराय जाही। स्वास्थ्य सचिव ह बतइन कि पाछू महीना भर म दुनिया के अलग-अलग देश ले छत्तीसगढ़ म करीबन 2500 लोगन आइन हें। ये सबो परिवार वाले मन ल 14 दिन बर अलग-थलग रहे के सलाह दे गे हे। ओमन बतइन कि प्रदेश म समुदाय संक्रमण के अभी तक कोनो मामला नइ मिले हे। ओमन यहू बतइन कि राज्य म कोरोना के अभी तक 9,921 संदिग्ध लोगन मन ले 9,788 लोगन मन के पहचान करे गे हे। एमा 6,241 लोगन मन ल उंखर घरे म अलग-थलग राखे गे हे। रेलवे ह भारतीय रेल खानपान अउ पर्यटन निगम के रसोई के जगह म जरूरतमंद लोगन मन ल बड़ संख्या म पेपर प्लेट के संग खाना देवाय के फैसला करे हे। एती रेलवे ह जरूरी सामान ल लाय ले जाय बर विशेष मालगाड़ी चलावत हे। एखर बर गुजरात के कांकरिया ले कोलकाता के बीच काली 31 मार्च के विशेष पार्सल गाड़ी चलाय जाही। ए मालगाड़ी ह छत्तीसगढ़ के रईपुर अउ बिलासपुर स्टेशन म घलो रुकही। इही बीच रेलवे सुरक्षा बल के जवान मन स्वयंसेवी संगठन के मदद ले गोंदिया स्टेशन म 220 अउ रायगढ़ रेलवे स्टेशन म 50 बेसहारा लोगन मन ल आज खाना खवाइन हे। कोरोना वायरस ले बचाव बर छत्तीसगढ़ के आने-आने जेल म कैदी मन के संख्या कम करे के कोशिश करे जात हे। एखरे तहत प्रदेश के आने-आने जेल ले अब तक 390 कैदी मन ल छोड़े गे हे। एमा ले 302 कैदी ल अंतरिम जमानत म अउ 79 कैदी मन ल पेरोल म छोड़े गे हे। उहें, नौ कैदी मन ल सजा पूरा होय के सेती आने-आने जेल ले रिहा करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले धार्मिक अउ सामाजिक संगठन के प्रतिनिधि मन संग गोठबात करीन। धार्मिक अउ सामाजिक संगठन के प्रतिनिधि मन ह प्रधानमंत्री ल आश्वासन दीन कि ओमन कोरोना वायरस ले बचाव बर लोगन मन ल जागरूक करही। संगे संग ओमन लोगन मन ल घर म रहे अउ सामाजिक दूरी बनाए बर घलो प्रेरित करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।